अस्सलाम वालेकुम, मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़। संजौर शहर में, ज़िला सांगड़ के अंदर शहर है यो। उरा हमारी थारी बोली का बुजुर्ग, शेख बिरादरी ता ताल्लुक है। हमारी थारी बोली, प्यारी बोली, सोहनी बोली, खड़ी बोली, खरी बोली, नर्दक की, खादर की, बांगर की, बागड़ की बोली, हरियाणवी बोली, मारवाड़ी बोली, राजस्थानी बोली, गोजरी बोली, एक ए बोली है। इस बोली के पूरे पाकिस्तान में, तमाम सूबों में 6 करोड़ ता ज़्यादा, और इंडिया में तो मुस्लिम, गैर मुस्लिम ये 40 करोड़ के करीब है। हमारी थारी बोली बहुत पुरानी बोली है, संस्कृत प्राकृत बोली है। तो ये शेख बिरादरी ता ताल्लुक है, इस ता हम पूछेंगे हाल वाल। क्या हाल है तेरे? ठीक ठाक है? अल्लाह का एहसान है जी, दुआ है, करम है आप। नाम क्या है आपका जी? मेरा नाम है जी शेख इकबाल है। जी? इकबाल शेख। शेख मोहम्मद इकबाल। जी हाँ, जी हाँ, जी हाँ। अच्छा, आपके वालिद साहब का नाम क्या है? फतेह मोहम्मद नाम था जी। फतेह मोहम्मद। जी हाँ। और दादा का नाम? दादा का नाम था चंदन। चंदन। हाँ। चंदन। तो आपके जो बड़े बुजुर्ग, जो पाकिस्तान बना, यो जो पाकिस्तान जहाँ बना, यो भी हिंदुस्तान, भारत, इंडिया था। जी हाँ, जी। और जड़ा ता आए, वो भी भारत, हिंदुस्तान, इंडिया था। यो भी संधू, सप्ता संधू था और वो भी था। जी, जी, जी। तो यो म्हारे थारे बड़ों की धरती है। जी, बिल्कुल। जड़ा पाकिस्तान बना का आए यो भी, और जड़ा ता छोड़ का आए वो भी। वाह जी, वाह। तो कौन सा गांव था बड़े का इंडिया में थारे बुजुर्गों का? हमारा जी जिला रोहतक था, गांव का नाम था भंडेरी। अच्छा, जिला रोहतक। हाँ। गांव का नाम भंडेरी। भंडेरी, हाँ। और यो तहसील कौन सी थी? जिला रोहतक था भाई, तहसील गोहाना होगी शायद। हाँ, गोहाना, गोहाना, सही, सही, सही। तो यो आपने संजौरे शहर में इब आए हो, कराची रहे हो? जी हाँ, जी हाँ, कराची। पहले संजौरा रहे हो थे? जी, जी, पहले संजौरा रहा करते। अच्छा। जी हाँ। तो कितने भाई हो आप? हम चार भाई थे, अब दो भाई रह गए। अच्छा। हाँ जी। अल्लाह सेहत देवा आपना, अल्लाह जिंदगी देवा। जी, जी। आप म्हारे बड़े हो, बुजुर्ग हो, सरमाया हो म्हारे। तो यो कुछ भाई नूरदीन बता रहा कि बाबे ने कुछ गाना गुना भी आवा है, कोई सुरंगी सरांगी के है, ये थोड़ा बताइए। सरंगी कुछ और चीज़ है। असल में हम हाँ पेटी बजाने वाले लोग हैं, जिसने हारमोनियम भी कहवे हैं। अच्छा। और बैंजू भी बना भी लूँ हूँ मैं, बजा भी लूँ हूँ बैंजू। शौक की हद तक बात है, कोई कारोबार तो है नहीं हमारा। सही है। अच्छा, शायरी का भी जखीरा मेरे पास बतेरा है। अच्छा। हाँ जी, कोई 2-2.5 हज़ार रागनी भी हैं, 2-2.5 हज़ार रुपये की पलट भी है। हाँ। और अल्लाह का बड़ा करम है, जहन भी है। अच्छा। सब अपना हरियाणा लाइन की बात करने में ज़रा ज़्यादा हमने दिलचस्पी आवे है। अच्छा भाई, यो बात यो है कि जिस तरह मैं कहूँ, नर्दक, खादर, बांगर, बागड़, 70 तो ज़्यादा लहजे हैं। जी। यो जो रोहतक का ज़िला, यो दिल्ली के बराबर में था। रोहतक में बांगर का लहजा था। जी, जी। करनाल में नर्दक का था, जमुना पार था खादर का। जी। और हिसार गुड़गांव में बागड़ का लहजा। फिर ये काफ़ी लहजे आगे तक हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पटियाला, फिर निंगा पूरा राजस्थान, मध्य प्रदेश। जी। तो ये बड़ी लंबी चौड़ी बोली है, फिर मगरबी यूपी। तो यो अपनी बोली में दो चार कोई शायर भी सुना दे, एक आधी कोई रागनी भी बता दे। हाँ, हाँ, हाँ। आपने सुनेंगे। हाँ, हाँ, जरूर सुने, जरूर सुने। सुना दो जी। तो ये बात बातें सुना सकता हूँ इस वक्त तो, क्योंकि साज बाज तो है नहीं। हाँ। बात बातें सुना सकता हूँ। ये हरियाणा लाइन की पेवर बोली है, जो मैं अभी आपको एक रागनी समझा रहा हूँ। इंशाअल्लाह ताला आपके समझ में आएगी। आजकल के बच्चे जो है ना, वो लफ्ज़ नहीं समझ सकते हरियाणा लाइन के, लेकिन बिन आई में मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। वाह जी। बिन आई में मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै, और इस दुनिया में मर्द जाम किया, लाग लुगाई हो सै। वाह जी। 16 सिंगार और 32 आभरण करके ने डोले, बेहूदी बदहीन दीन न्यू हंस के घूंघट खोले। कुत्ते बरगा हाड हो तिरिया अपनी देही ने छोले, और घी शक्कर का मेल मिले जब अमृत में विष घोले। और या कोयल ते भी मीठी बोले, पर काग लुगाई हो सै। वाह जी वाह। इस दुनिया में मर्द जाम के लाग लुगाई हो सै। कड़वी बेल जहर की तिरिया, मत धोरै जाइयो फळ कै। बखत पड़े पै धोखा दे जा, दूर खड़ी हो जा टळ कै। बीर घातक की मिसल बना ले, काले हाथ मसल कै। ना करियो एतबार बीर का, या कान काट ले छळ कै। और थम मतनै मरियो जळ कै, इसी या आग लुगाई हो सै। इस दुनिया में मर्द जाम की लाग लुगाई हो सै। तीसरी कली है, शेर सूरमा कदे ना छेड़े दुश्मन घर आए नै। वाह जी वाह। शेर सूरमा कदे ना छेड़े दुश्मन घर आए नै, और या नार नागणी कदे ना बख्शे मौके पे थ्याए नै। करे खसम नै बीर थूक दे 100 जोजन लाए नै, ना करियो इतबार बीर का, या काट घरे ब्याए नै। और अपने जाए नै आपे खा ले, इसी नाग लुगाई हो सै। अच्छा। अपने जाए नै आपे खा ले, या नाग लुगाई हो सै। इस दुनिया में मर्द जाम की लाग लुगाई हो सै। आखिरी और चौथी कली है। सिंध उपसिंध दो भाई थे, वे 12 बाट मरे थे। तिरिया कारण इंद्र चंदा काया पाट मरे थे। गौतम के घर सुगरी उबाली, सिर नै काट मरे थे। तिरिया कारण बाबा आदम लितर गांठ मरे थे। इकबाल ये 360 मरे थे, इसी दाग लुगाई हो सै। इस दुनिया में मर्द जाम की लाग लुगाई, बिन आई में मरवा दे निर्भाग लुगाई। अच्छा, अच्छा। हाँ जी, ये पेवर हरियाणा के बोल थे, इसमें उर्दू शामिल नहीं है बिल्कुल भी। सही, सही। जी हाँ। बड़ी अच्छी बात सुनाई आपने जी, बड़ी बात है, रोग काट दिया। और यो सुना दे कुछ और, यो शायरी थी या रागनी थी? शायरी भी मेरी है, रागनी भी, रागनी तो या है। अच्छा। तो शायरी मेरी अपनी है। अच्छा, अच्छा, अच्छा। शायरी बोल बना दे।